राजभवन म राष्ट्रपति के होइस गरिमामय स्वागत। राज्यपाल के साथ राज्य के प्रथम महिला अउ राजभवन सचिवालय के अधिकारी कर्मचारी मन ह करिन हावे अभिनंदन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज अपन 2 दिन के छत्तीसगढ़ प्रवास के दौरान रायपुर के माना विमानतल में उतरने के बाद राजभवन प्रस्थान करिन। यहाँ राजभवन म प्रदेश के राज्यपाल रमेन डेका ह राष्ट्रपति के आत्मीय स्वागत करिन। ए मौका में राज्य के प्रथम महिला रानी डेका काकोटी भी मौजूद रहिन हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ला राज्यपाल के सचिव यशवंत कुमार, विधिक सलाहकार भीष्म प्रसाद पांडे अउ संयुक्त सचिव हिना अनिमेश नेताम भी स्वागत करिन। ये मौका में राष्ट्रपति अउ राज्यपाल के बीच प्रदेश के विकास अउ यहाँ के संस्कृति के अलावा यहाँ के खनिज सहित प्राकृतिक संसाधन के समृद्धि सहित लोक कला संस्कृति जैसे अनेक विषय के बारे में आपस में चर्चा भी होइस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।